मिर्शामा ख़बर ॾींदा हलो त डिप्टी कमिश्नर मटियारी मोहम्मद यूसुफ शेख जी सदारत हेठि 31 मई खां 2 जून ताईं हाला में थींदड़ हज़रत मखदूम सरवर नो जे 448 सालियाने उर्स मुबारक सुमार शरीफ़ जे इंतज़ामनि बाबति हिकु अहम इजलास मुनक़िद कयो वियो। इजलास में एडिशनल डिप्टी कमिश्नर 2 मटियारी, इकरा जन्नत, चेयरमैन म्यूनिसिपल कमेटी हाला गुल पंवर, मुख्तियारकार हाला नसरुल्ला, हेस्को औकाफ खातो, मकानी हुकूमत, पुलिस, सेहत खातो, तालीम खातो, रेस्क्यू 1122 ऐं ॿियनि लाॻापियल अमलदारनि शिरकत कई। इजलास दौरान डिप्टी कमिश्नर उर्स मुबारक जे मौक़े ते सिक्योरिटी, बिजली, सफ़ाई ऐं ॿियनि इंतज़ामनि खे आख़िरी शक्ल ॾियण बाबति तफ़सीली ॻाल्हियूं कयूं। हिन लाॻापियल अमलदारनि खे हिदायत कई त सभिनी इंतज़ामनि खे वक़्त सिर मुकमिल कयो वञे त जीअं ज़ाइरीन खे का बि तकलीफ़ पेश न अचे। चेयरमैन म्यूनिसिपल कमेटी हाला गुल पंवर बि इजलास खे ख़िताब कंदे लाॻापियल खातनि खे पूरो सहकार करण जो यकीन ॾियारियो। इजलास में सभिनी लाॻापियल इदारनि खे अमलदारनि पंहिंजे पंहिंजे खाते जे तयारियुनि ऐं क़दमनि बाबति ब्रीफिंग ॾिनी। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।